अस्सलाम वालेकुम एवरीवन वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट जेकॾहिं तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त मुंहिंजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा। अॼु जे लेक्चर में असां टॉपिक जेको डिस्कस कंदासीं उहो आहे साइंटिफिक नोटेशन। ठीकु आहे, हीउ जेको टॉपिक आहे असां उहो सर नईमुल्लाह माहिर जे बुक मां मैथ्स पोर्शन मां सिलेक्ट कयो आहे। साइंटिफिक नोटेशन एक्चुअली जी पहिरें असां ॾिसंदासीं डेफिनेशन कि साइंटिफिक नोटेशन छा हूंदो आहे। हाणे साइंटिफिक नोटेशन जी डेफिनेशन असां ईअं कंदा आहियूं। Scientific notation is a way of writing very large or very small number. Scientific notation हिकिड़ो तरीक़ो हूंदो आहे कंहिं वॾे नंबर खे या कंहिं सफ़ा नंढे नंबर खे लिखण जो। A number is written in scientific notation when a number between 1 and 10 is multiplied by a power of 10. Scientific notation में नंबर असां लिखंदा आहियूं तॾहिं जॾहिं असांजो नंबर 1 ऐं 10 जे विच में हूंदो आहे ऐं उहो मल्टीप्लाई थियल हूंदो आहे पावर ऑफ 10 सां। ठीकु आहे, जी एग्जांपल कीअं हाणे एग्जांपल नंबर 1 2 3 जीअं हिते लिखियल आहे। हाणे ॾिसो एग्जांपल नंबर 1 में असां ॾिसंदासीं पहिरें असांजो ओरिजिनल नंबर मिलियल आहे 26300। हाणे असांखे इन खे चेंज करणो आहे नंबर खे साइंटिफिक नोटेशन में, त असां कीअं चेंज कंदासीं। हाणे 76300 में को बि डेसिमल पॉइंट ज़ाहिर न आहे। ठीकु आहे, जंहिं नंबर में को बि डेसिमल पॉइंट ज़ाहिर न हुजे असां चवंदासीं इन जी डेसिमल पॉइंट लास्ट में लाई करे थी। ठीकु आहे, माना लास्ट ऑफ ओ हिते लास्ट में। ठीकु आहे, एंड ऑफ द डिजिट लास्ट डिजिट। हाणे लास्ट डिजिट कहिड़ो आहे हिन जेको आहे न नंबर जो ही वंस वारो। ठीकु आहे, ज़ीरो। त हिते डेसिमल पॉइंट लाइ करे थी। हाणे इहा डेसिमल पॉइंट असां शिफ्ट कंदासीं कहिड़ी साइड, लेफ्ट हैंड साइड। ठीकु आहे, लेफ्ट हैंड साइड शिफ्ट कंदासीं तेसि ताईं शिफ्ट कंदासीं जेसि ताईं पॉइंट खां पहिरियों हिकिड़ो नॉन ज़ीरो नंबर न बचे। त हिन खे शिफ्ट कयूं था डेसिमल पॉइंट खे लास्ट में जेकी पई हिकु ॾाई शिफ्ट कंदासीं, उनखां पोइ ॿियो नंबर शिफ्ट कंदासीं ऐं टियों नंबर, उनखां पोइ चौथों नंबर। हाणे ॾिसो 4 जॾहिं असां प्लेसिस शिफ्ट करे आयासीं डेसिमल खे, पोइ असांजो नंबर थींदो वञी करे 7.63। ठीकु आहे, बाक़ी जेके रिमेनिंग ज़ीरोज़ आहिनि 7.63 पॉइंट मीन्स किथे अची वेंदी 7 खां बाद में, त 7.63 डबल ज़ीरो बचे, पर डबल ज़ीरो जेके बचा वञी उहे असां मल्टीप्लाई कयूं कंहिंसां कंदासीं 10 पावर वारे सां। ठीकु आहे, त माना ज़ीरोज़ ख़तमु थी वेंदा, लास्ट में जेके बि हूंदा ज़ीरोज़ उहे असां ख़तमु करे छॾींदासीं। हाणे थींदो वञी नंबर 7.63 इंटू 10 पावर घणो थींदो, जेतिरा प्लेसिस असां डेसिमल खे मूव कयोसीं लेफ्ट हैंड साइड असां ओतिरा पावर ॾींदासीं। ठीकु आहे, असां डेसिमल खे केतिरा प्लेसिस मूव कयोसीं, 4 प्लेसिस मूव कयोसीं, ही 1 ही 2 ही 3 ही 4। ठीकु आहे, 4 प्लेसिस मूव कयोसीं त असां लिखंदासीं 7.63 इंटू 10 पावर 4। ठीकु आहे, त इहो नंबर असांजो साइंटिफिक नोटेशन में चेंज थी वियो। उनखां पोइ सेकंड नंबर असां वटि आहे 1500। हाणे ॾिसो सेम एग्जांपल आहे उन वांगुरु जीअं असां फर्स्ट वारो कयोसीं। हाणे जी डेसिमल पॉइंट जेके आहे सपोज लास्ट में लाइ करे थी, माना हिन ज़ीरो खां पोइ लास्ट वारे डिजिट जेको ज़ीरो आहे हिन खां पोइ, त असां छा कंदासीं डेसिमल पॉइंट खे शिफ्ट कंदासीं जेसि ताईं असां वटि पॉइंट खां पहिरियों हिकु नॉन ज़ीरो नंबर न बचे। हाणे हिनखे शिफ्ट कयूं सपोज लास्ट में पई आहे त हिते अची वई ज़ीरो वटि। ठीकु आहे, उनखां पोइ शिफ्ट कंदासीं ॿिए ज़ीरो वटि, उनखां पोइ 5 खां पहिरियों अची वेंदी, माना 1 खां बाद में। ठीकु आहे, त थींदो वञी करे 1.5 डबल ज़ीरो बचंदो। त हाणे 1.5 डबल ज़ीरो मां तव्हांखे ॿुधायां लास्ट में जेके बि ज़ीरो ईंदा असां कैंसिल करे छॾींदासीं, त असां वटि थींदो वञी करे 1.5 इंटू 10 पावर हाणे केतिरो थींदो हिन जो 3 थींदो, छो त असां 3 प्लेसिस जेके आहिनि उहे लेफ्ट हैंड साइड ॾे मूव कयो आहे डेसिमल पॉइंट खे। त हे 1 ही 2 ऐं ही 3 1.5 इंटू 10 पावर 3 थींदो। उनखां पोइ आहे थर्ड एग्जांपल असां वटि 305000। हाणे हिन में ॾिसो, हिन में असांजी डेसिमल पॉइंट पई आहे लास्ट में, असां हिकु डिजिट मूव कंदासीं, ॿियो डिजिट मूव कंदासीं, टियों डिजिट मूव कंदासीं, चौथों डिजिट ते मूव कंदासीं डेसिमल पॉइंट, उनखां पोइ 5 डिजिट ते, त नंबर असां वटि थी वेंदो 3.05। 3.05 असां लिखियोसीं इंटू 10 पावर घणी प्लेसिस असां मूव कयो त डेसिमल पॉइंट खे 5 प्लेसिस, हे 1 ही 2 हे 3 ही 4 ही 5, माना ज़ीरो ताईं जेसि ताईं पुॼी वञी त असां छा कंदासीं 5 प्लेसिस थींदी वञी असां वटि टोटल, त असां 5 पावर ॾींदासीं 3.05 इंटू 10 पावर 5 इन जो पावर थींदो। उनखां पोइ फोर्थ जो एग्जांपल उहो कहिड़ो आहे 0.005। हाणे ॾिसो पहिरें असां पॉइंट जेके आहे असां उहो लास्ट में ॾियूं पिया, माना सपोज करे हाणे हिन एग्जांपल में असांजी पॉइंट ऑलरेडी असांखे गिवन आहे। जॾहिं बि असांखे पॉइंट गिवन हूंदी आहे असां उनखे छा कंदासीं शिफ्ट कंदासीं, कहिड़ी साइड शिफ्ट कंदासीं, असां उन खे शिफ्ट कंदासीं राइट हैंड साइड। हाणे ॾिसो पॉइंट असांजी हिते गिवन आहे इन प्लेस ते। ठीकु आहे, 0.005 लिखियल आहे। हाणे हिन पॉइंट खे असांखे शिफ्ट कंदासीं असां राइट हैंड साइड
तेस ताईं शिफ्ट कंदासीं जेस ताईं पॉइंट खां पहिरियों हिकिड़ो असां वटि नॉन ज़ीरो नंबर न बचंदो। हिन पॉइंट खे शिफ्ट कयूं था, पहिरियों फर्स्ट ज़ीरो वटि अची वेंदी हिन ज़ीरो वटि, उनखां पोइ सेकंड ज़ीरो वटि अची वेंदी, उनखां पोइ ज़ीरो खां पोइ वरी अञा शिफ्ट कंदासीं फाइव ॾे, त थींदो वञी करे 5 पॉइंट या सिर्फ़ु 5 इंटू 10 रेज़ पावर घणा प्लेसिस मूव करे आयासीं असां? 3 प्लेसिस। कहिड़ी साइड ॾे? राइट हैंड साइड ॾे। जेकॾहिं असां पॉइंट खे शिफ्ट कंदासीं राइट हैंड साइड ॾे त असांजो पावर जेको ईंदो उहो नेगेटिव ईंदो। असां घणा प्लेस शिफ्ट कयो अथई? ही 1 ही 2 ऐं ही 5 वारी 3, त थींदो वञी करे 5 इंटू 10 रेज़ पावर -3। ठीकु आहे। जेकॾहिं मिसाल असां लेफ्ट साइड खां पॉइंट खे शिफ्ट कंदासीं राइट हैंड साइड ॾे त असां छा कंदासीं? पावर नेगेटिव अची वेंदो। ऐं जेकॾहिं असां पॉइंट खे शिफ्ट कंदासीं, जेकी असां सपोज़ वठूं पिया मथियनि 3 एग्ज़ाम्पल्स में, हिननि 3 एग्ज़ाम्पल्स में पॉइंट लास्ट में पई, असां उनखे राइट हैंड साइड खां शिफ्ट कयूं पिया लेफ्ट हैंड साइड, पोइ असां पावर कहिड़ो पढ़ियूं? पॉजिटिव पढ़ियूं, पोइ असां पावर पॉजिटिव ॾींदासीं। माना जेकॾहिं असां राइट हैंड साइड खां वठी पॉइंट शिफ्ट कंदासीं लेफ्ट हैंड साइड ॾे त असां पावर ॾींदासीं पॉजिटिव, 10 पावर पॉजिटिव थींदो। जेकॾहिं असां लेफ्ट हैंड साइड खां पॉइंट शिफ्ट कंदासीं राइट हैंड साइड ॾे, पोइ असांजो पावर जेको थींदो उहो थींदो नेगेटिव थींदो वञी करे। ठीकु आहे। उनखां पोइ 5th नंबर एग्ज़ाम्पल असां वटि आहे 0.4 टाइम्स 0.35। हाणे ॾिसो इन एग्ज़ाम्पल में बि असां ईअं कंदासीं, पॉइंट शिफ्ट कंदासीं एस ताईं जेसि ताईं असां वटि पॉइंट खां पहिरियों हिकिड़ो नॉन ज़ीरो नंबर न बचे। त पॉइंट खे शिफ्ट कयूं पहिरियों हिन ज़ीरो वटि, फर्स्ट ज़ीरो वटि, उनखां पोइ सेकंड ज़ीरो वटि, पोइ थर्ड ज़ीरो वटि, पोइ फोर्थ ज़ीरो वटि, पोइ वरी थींदो वञी करे 3 खां पोइ। हाणे असांजो नंबर छा थींदो वञी करे 3.5 इंटू 10 रेज़ पावर घणा प्लेसिस मूव कया अथई? 1 2 3 4 ऐं 5। थींदो वञी करे 3.5 इंटू 10 रेज़ पावर 5 थियो। 5 साइड असां कहिड़ी साइड वियाऊं? 5 जेकी प्लेसिस मूव कयूं डेसिमल जूं कहिड़ी साइड मूव कयूं? राइट हैंड साइड। असांजो छा थींदो? नंबर थींदो वञी करे -5 वारो। पावर असांजो छा थी वियो? -5, 10 रेज़ पावर -5। ठीकु आहे। 3.5 इंटू 10 रेज़ पावर -5। उनखां पोइ 6 नंबर एग्ज़ाम्पल आहे 0.01200। हाणे ॾिसो, हाणे इन में पॉइंट जेकी आहे असांजी कहिड़ी साइड आहे? लेफ्ट हैंड साइड। असां कीअं न असां शिफ्ट कंदासीं इनखे राइट हैंड साइड ॾे। तेसि ताईं शिफ्ट कंदासीं पॉइंट खे जेसि ताईं असां वटि पॉइंट खां पहिरियों हिकिड़ो नॉन ज़ीरो नंबर न बचे। त असां छा कंदासीं? हाणे हीअ जेकी पॉइंट हिते पई आहे असांजी ज़ीरो पॉइंट जेको पियो आहे, पॉइंट शिफ्ट कंदासीं पहिरियों फर्स्ट ज़ीरो वटि, उनखां पोइ राइट हैंड साइड वरी 1 वटि। हाणे ॾिसो पॉइंट अची वेंदी 1 पॉइंट माना थी वेंदो, त 1 पॉइंट मीन्स पॉइंट खां पहिरियों असांजो नॉन ज़ीरो नंबर हिकिड़ो बची वियो, असां लिखंदासीं 1.2 इंटू 10 रेज़ पावर घणा प्लेसिस मूव कयो अथई? असां पॉइंट खे 2 प्लेसिस, असां लिखंदासीं 10 रेज़ पावर -2। त ही हुयो साइंटिफिक नोटेशन जो इंट्रोडक्शन लेक्चर। त जेकॾहिं को बि असां वटि लार्ज नंबर हूंदो, वेरी लार्ज नंबर हूंदो, असां उनखे साइंटिफिक नोटेशन में चेंज कंदासीं। ठीकु आहे। ऐं को बि स्मॉल नंबर हूंदो, वेरी स्मॉल नंबर हूंदो, असां उनखे चेंज कंदासीं साइंटिफिक नोटेशन में। साइंटिफिक नोटेशन यूज़ इन लाइ थींदी आहे।